आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गांधी जयंती सोआं पैह्ले महा स्वच्छता अभियान दी अगुवाई कीती। स्वच्छता ही सेवा अभियान तैह्त मुल्ख भरै च लगभग 7 लक्ख कार्यक्रम आयोजित होए। प्रधानमंत्री होरें राश्ट्रीय बसार बोर्ड दे गठन ते मुलुगु च सम्मक्का ते सरक्का केंद्रीय जनजाति यूनिवर्सिटी बनाए जाने दी घोशणा कीती। ऑनलाइन गेमिंग, सट्टेबाजी, कैसिनो, घोड़ें दी द्रौड़ ते लॉटरी पर अज्जै सोआं 28 फीसद जीएसटी लागू। प्रधानमंत्री मोदी होरें मालदीव दे राश्ट्रपति चुने जाने लेई डाक्टर मोहम्मद मुइज़ु होरें गी बधाई दित्ती ते अमरीका च सरकार ते संसद दे दौनें सदनें सरकारी कम्मकाज ठप्प होने दी शैंका टालने आस्तै रपेआ उपलब्ध करोआने पर सैह्मत होई गे न, पर इसदे च यूक्रेन गी दित्ती जाने आह्ली सहायता आस्तै राशि गी मंजूरी नेईं थ्होई ऐ। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मुल्ख भरै च चलाए गेदे स्वच्छता ही सेवा महा अभियान दी अगुवाई कीती। मोदी होर तंदरुस्ती बारै सिखलाई ते मार्गदर्शन देने आह्ले मन्ने परमन्ने दे फिटनेस ट्रेनर अंकित ब्यानपुरिया हुंदे कन्नै सफाई अभियान च शामल होए। इस मौके मोदी होरें अंकित होरें कन्नै गल्लबात कीती ते शारीरिक ते मानसिक नरोएपन गी बनाए रक्खने दी जरूरता पर जोर दित्ता। प्रधानमंत्री होरें सफाई अभियान दौरान अंकित ब्यानपुरिया हुंदे कन्नै होई दी गल्लबात दा वीडियो बी सोशल मीडिया पर सांझा कीता। स्वच्छता लेई एक तारीख, एक घंटा, एक साथ दे प्रधानमंत्री हुंदे आह्वान अज्ज मुल्ख भरै च समाज दे बक्ख-बक्ख वर्गें दे लोकें इस अभियान च शिरकत कीती ते बजारें, गलियें, म्हल्लें, रेल पटरियें, नदियें, तलाएं, धार्मिक थाह्रें, दफ्तरें, स्कूल, कालेज ते होरनें संस्थानें ते सार्वजनिक थाह्रें पर सफाई गतिविधियें च शिरकत कीती। बीजेपी दे राश्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, हरदीप सिंह पुरी, मीनाक्षी लेखी, राजीव चंद्रशेखर ते होरनें केइयें लीडरें बी इस महा अभियान च हिस्सा लैता। इस अभियान च देश दे शैह्री ते ग्रामीण इलाकें दे 6,40,000 कोला मतियें थाह्रें पर लोकें साफ सफाई करियै श्रमदान दित्ता। सिक्किम दे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य ते मुक्खमंत्री पी एम तमांग होरें अज्ज गंगटोक कश एक तारीख, एक घंटा, एक साथ दे नारे दे मूजब स्वच्छता ही सेवा अभियान तैह्त राज्य सतह पर सफाई अभियान चलाया। राज्यपाल होरें प्रतिभागियें गी स्वच्छता सरबंधी सगंध दोआई। मुक्खमंत्री होरें प्रधानमंत्री होरें इस अभियान दी सराहना कीती। उनें आखेआ, स्वच्छ भारत अभियान च सिक्किम दा महत्वपूर्ण योगदान ऐ। खादी ते ग्राम उद्योग आयोग नै मुंबई दे जुहू बीच पर स्वच्छता अभियान दा सरिस्ता कीता। इस मौके पर मुक्ख परौह्ने भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्योगें दे केंद्रीय मंत्री होरें आखेआ जे स्वच्छता दे म्हत्तव पर महात्मा गांधी हुंदी सिक्खेआएं दे मूजब इस अभियान दा मकसद साफ सफाई ते स्वच्छ म्हौल बनाई रक्खने प्रति नागरिकें दी कर्तव्य भावना गी प्रेरित करदा ऐ। उनें गांधी जी हुंदा हवाला दिंदे होई आखेआ जे स्वच्छता राजनीतिक आजादी सोआं बी बड़ी मती महत्वपूर्ण ऐ। स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दे तैह्त पंजाब दे 25 फीसद थमां मते ग्रां हून खुल्ले च शौच थमां मुक्त होई गे न। हुनै तगर राज्य दे 3028 ग्राएं गी ओडीएफ प्लस दा दर्जा दित्ता जाई चुके दा ऐ। इसदे कन्नै गै राज्य च स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दे दूए चरण दी इक महत्वपूर्ण उपलब्धि मन्नेआ जा करदा ऐ। मुल्ख भरै च अज्ज इस मौके पर स्वच्छता गतिविधियें दा सरिस्ता कीता गेआ। कश्मीर कोला लेइयै कन्याकुमारी तगर ते गुजरात कोला लेइयै अरुणाचल प्रदेश तोड़ी स्वच्छता महा अभियान च मते जोश ते जज्बे कन्नै लोकें हिस्सा लैता। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर च 1 घंटे दे श्रमदान स्वच्छता अभियान च शिरकत कीती ते डल झील च जड़ी ते घाऽ बूह्टा बाह्र कड्ढने दे कम्मै दी अगुवाई कीती। उपराज्यपाल हुंदी अगुवाई च समाज दे बक्ख-बक्ख वर्गें दे लोकें सफाई अभियान च शामल होइयै राष्ट्रपिता महात्मा गांधी होरें गी स्वच्छता सरबंधी अपनी श्रद्धांजलि भेंट कीती। उनें लोकें अग्गें अपील कीती जे ओह् भारत गी कचरा मुक्त ते पूरी चाल्ली साफ सुथरा राष्ट्र बनाने दे लक्ष्य गी हासल करने च अपना योगदान देन। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन हेठ स्वच्छता अभियान हून इक जन आंदोलन बनी चुके दा ऐ, जिसी स्वच्छता ही सेवा दा नारा देइयै मता असरदार बनाया जा'रदा ऐ ते इस मुहिम गी कामयाब बनाने च जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश बी पूरी शिद्दत कन्नै अपना योगदान देआ'रदा ऐ। उनें आखेआ जे साढ़े सब्भनें दी सांझी जिम्मेवारी ऐ जे अस अपने आंढ-गुआंढ, अपने प्हाड़ें, मैदानें, झीलें, नदियें, तलाएं, हर थाह्र गी साफ सुथरा रखचै। उनें जम्मू कश्मीर दे 100 फीसद ग्राएं गी इक आदर्श श्रेणी तैह्त पैह्ले खुल्ले च शौच दे चलन कोला पूरी चाल्ली मुक्त ते फ्ही ओडीएफ प्लस दा दर्जा हासल करने पर जम्मू कश्मीर प्रशासन ते आम जनता गी मबारकबाद दित्ती। जम्मू प्रांत दे बी सब्भनें जिलें, शैह्रें, नगरें ते ग्राएं च स्वच्छता ही सेवा अभियान तैह्त बड्डे पैमाने पर लोकें स्वच्छता मुहिम च हिस्सा लैता। जम्मू शैहर दे बस अड्डे पर लोआए गेदे कार्यक्रम च जम्मू पुंछ हलके थमां सांसद जुगल किशोर शर्मा होरें हिस्सा लेआ ते लोकें कन्नै मिलियै इलाके दी साफ सफाई च श्रमदान दित्ता। पुंछ जिले च बी पुराने पुंछ इलाके च सुभाष चंद्र बोस पार्क च केंद्रीय संचार ब्यूरो आसेआ स्वच्छता ही सेवा अभियान चलाया गेआ। डोडा जिले च आयोजित स्वच्छता कार्यक्रम च मकामी लोकें ते विद्यार्थिएं साफ सफाई सरबंधी गतिविधिएं दे अलावा इक रैली बी कड्डी ते लोकें गी जागरूक कीता। कठुआ च जिला सतह पर लोआए गेदे स्वच्छता अभियान दी अगुवाई डिप्टी कमिशनर राकेश मिन्हास होरें कीती। सांबा दे जिला विकास कमिशनर अभिषेक शर्मा होरें जिले दे इक आयोजन दौरान आखेआ जे स्वच्छता साढ़े सब्भनें दी सांझी जिम्मेदारी ऐ, जिसी ईमानदारी कन्नै निभाइयै अस खुशहाल ते साफ सुथरे म्हौल च जीवन जीना यकीनी करी सकने आं। उधमपुर जिले च आयोजित इक कार्यक्रम दौरान जिला विकास कमिशनर सलोनी राय होरें दस्सेआ जे जिले च 7000 कोला मतियें थाह्रें स्वच्छता महाअभियान तैह्त लोकें श्रमदान कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें तेलंगाना दे अपने दौरे दौरान राष्ट्रीय हल्दी बोर्ड दे गठन ते मुलुगु च समक्का ते सरक्का केंद्रीय जनजातीय विश्वविद्यालय बनाए जाने दी घोषणा कीती। महबूबनगर च केईं विकास परियोजनाएं दा उद्घाटन कीता ते केइयें दा उनें नींह पत्थर रक्खेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें तेलंगाना दे महबूबनगर च अज्ज 13,500 करोड़ रपें शा मती दिएं विकास परियोजनाएं दे नींह पत्थर रक्खे। इस मौके पर किट्ठे अग्गे भाषण दिंदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे औंदे नरातें दे कन्नै गै त्यौहारें दी शुरुआत होई जाग, पर एह्दे कोला पैह्ले गै संसद च महिला आरक्षण बिल पास करियै उनें शक्ति दी आराधना आह्ली भावना गी स्थापित करी दित्ता ऐ। मोदी होरें आखेआ जे भारत बसार दा सब्भनें शा बड्डा उत्पादक, उपभोक्ता ते निर्यातक बी ऐ ते तेलंगाना दे करसान बड़ी बड्डी मात्रा च बसार दी पैदावार करदे न। उनें आखेआ जे कोविड दे बाद बसार बारै बड़ी मती जागरूकता पैदा होई ऐ ते आलमी सतह पर एह्दी मंग बी खरी मती बधी गेई ऐ। उनें आखेआ जे बसार दे सरबंधै च मता पेशेवराना रौं अपनाने दी सख्त लोड़ ऐ। उनें आखेआ जे तेलंगाना च बने दे उत्पाद वैश्विक बजारें तोड़ी पुज्जने लोड़चदे न। प्रधानमंत्री होरें इस मौके पर 9 करोड़ रपें थमां मती दी लागत कन्नै जनजातीय विश्वविद्यालय बनाए जाने दी बी घोषणा कीती। उनें गलाया जे बुनियादी ढांचे ते विकास परियोजनाएं कन्नै क्षेत्र च आर्थिक गतिविधियें गी बढ़ावा थ्होग ते लोकें आस्तै रोजगार दे नमें मौके बी पैदा होङन। खाद्य प्रसंस्करण दे फूड पार्क दा बी उनें जिक्र कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इसदे कन्नै खास तौर पर हनुमकोंडा, वारंगल ते महबूबनगर जिलें च लोकें गी बड़ा मता लाह् थ्होग। प्रधानमंत्री होरें इस मौके पर 13,500 करोड़ रपें थमां मती दी केईं विकास परियोजनाएं दा नींह पत्थर रक्खेआ। उनें मुनीराबाद ते महबूबनगर रेलखंड पर जाकलेर ते कृष्णा बश्कार नमीं रेल लाइन ते 2661 रपें दी लागत कन्नै एचपीसीएल दी हसनचार्लापल्ली एलपीजी पाइपलाइन राष्ट्र गी समर्पित कीती। प्रधानमंत्री होरें कृष्णापट्टनम ते हैदराबाद बश्कार बहु उत्पादन आह्ली पाइपलाइन दा नींह पत्थर बी रक्खेआ। अज्जै सोआं ऑनलाइन गेमिंग, सट्टेबाजी, कैसिनो, जुआ खेड्डने, घोड़ें दी द्रौड़ ते लाटरी पर वस्तु ते सेवा कर दी दर बधियै 28 फीसद होई गेई। वित्त मंत्रालय नै इस सरबंधै च अधिसूचना जारी करी दित्ती ऐ। इनें सेवाएं पर जीएसटी दर बधाने दा फैसला इस ब'रे अगस्त म्हीने जीएसटी परिषद दी 51मीं बैठक च लैता गेआ हा। इस ब'रे सितंबर म्हीने सरकार गी 1,62,712 करोड़ रपें दा सकल जीएसटी राजस्व हासल होआ ऐ, जेह्दे च 29,818 करोड़ रपें केंद्रीय जीएसटी, 37,657 करोड़ रपें राज्य जीएसटी ते 83,623 करोड़ रपें संगठित जीएसटी दे न। जम्मू कश्मीर नै जीएसटी दी गुराई च 32 फीसद दा बाद्दा दर्ज कीता ऐ। जम्मू कश्मीर गी इस ब'रे 563 करोड़ रपें शा मते दा राजस्व हासल होआ ऐ, जदकि पिछले ब'रे एह् रकम 428 करोड़ रपें ही। उआं राश्ट्री सतह पर पिछले ब'रे दे सितंबर म्हीने हासल होए दे जीएसटी राजस्व दे मुकाबले इस ब'रे दे सितंबर म्हीने 10 फीसद मता जीएसटी राजस्व हासल होआ ऐ। इस म्हीने घरेलू लैन-देन थमां हासल जीएसटी राजस्व पिछले ब'रे दी इस्सै अवधि दे मुकाबले च 14 फीसद मता ऐ। माली ब'रे 2023-24 च ऐसा चौथी बारी होआ ऐ जिसलै सकल जीएसटी दी गुराई 60 लक्ख करोड़ दे आंकड़े गी पार करी गेई। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कर्तव्य नां दी टैक्स जागरूकता पैह्लकदमी तैह्त Institute of Chartered Accountants of India कन्नै सैह्मति पत्रै पर दस्तखत करने पर जम्मू कश्मीर दे टैक्सें सरबंधी मैह्कमे गी मबारकबाद दित्ती ऐ। मती असरदार, पारदर्शी ते उचित अप्रतक्ख टैक्स व्यवस्था स्थापत करने दे मकसद कन्नै श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राश्ट्रीय कन्वेंशन सेंटर च इस सैह्मति पत्रै पर दस्तखत कीते गे। एलजी होरें इस मौके पर मेरा बिल मेरा अधिकार प्रतियोगिता दे जेतुएं गी सम्मानित कीता। सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च हासल होआ करदे जीएसटी राजस्व दी दर राश्ट्री दर कोला बी बड़ी मती ऐ। उनें आखेआ जे समाजी बरोबरी दे कन्नै आर्थिक विकास गी बढ़ावा देने लेई पिछले किश ब'रें दौरान कीते गेदे सुधार दे चलदे एह् मुमकिन होई सकेआ ऐ। उनें आक्खेआ जे नमियें नीतियें, शासन च मती पारदर्शिता ते भ्रष्टाचार खिलाफ पुट्टी गेदी गैं नै बपार कारोबार लेई बड़ा साजगार म्हौल कायम कीता ऐ। सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे विकास च ईमानदार कार्यकर्ताएं दे योगदान दी सराहना कीती ते टैक्स सरबंधी प्रक्रिया गी सौखा बनाने लेई सरबंधत मैह्कमें दी बी सिफ्त कीती। उनें सरबंधत मैह्कमें ते आम लोकें गी अपील कीती जे ओह् उद्योगीकरण गी बढ़ावा देन ते जम्मू कश्मीर गी विकास दा इंजन बनाने लेई रचनात्मक भूमिका अदा करन। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें बी केईं बड्डे ऐह्लकार ते इस मौके पर उत्थे मौजूद हे। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डाक्टर मोहम्मद मुइज़ गी मालदीव दा राष्ट्रपति चुने जाने पर बधाई दित्ती ऐ। सोशल मीडिया पर इक पोस्ट च उनें आखेआ जे भारत मालदीव कन्नै अपने सरबंधें गी मजबूत करने ते हिंद महासागर खेतर च समग्र सैह्योग गी बेहतर बनाने आस्तै वचनें बज्झे दा ऐ। अमरीकी सांसद दे दौनें सदनें सरकारी कम्मकाज आस्तै सरकार गी रपेआ पैसा उपलब्ध करोआने पर सैह्मति जाहिर कीती ऐ, जिस करी सरकारी कम्मकाज दे ठप्प पेई जाने दी शंका हून टली गेई ऐ। दौनें सदनें च सैह्मति करी हून 17 नवंबर तगर दे सरकारी कम्मकाज आस्तै सरकार गी रपेआ पैसा उपलब्ध होई सकोग। हालांकि इसदे च यूक्रेन गी दित्ती जाने आली सहायता आस्तै कोई बी राशि गी मंजूरी नेईं दित्ती गेई। रिपब्लिक पार्टी दे स्पीकर केविन मैकार्थी होरें अपने गै पार्टी दे विरोध दे बावजूद एह् प्रस्ताव पेश कीता। डेमोक्रेट सांसदें इसदा समर्थन कीता। 90 रिपब्लिक सांसद प्रस्ताव दे विरोध च वोट कीता। शटडाउन दी स्थिति च अमरीका च ऐतवारें अद्धी रातीं सोआं लक्खां बद्दे सरकारी मुलाजमें दी तनखाह रुकी जंदी ते केईं सारी सरकारी कम्मकाज गी बी स्थगित करना पेई सकदा हा। निर्वाचन आयोग ने राजस्थान च औंदे विधानसभा चुनां आस्तै सब्बै त्यारियां पूरियां करी लैतियां न। आयोग दी टीम राज्य च विधानसभा चुनाएं दी त्यारियें दे आंकलन आस्तै राज्य दे 3 दिन दे दौरे पर ऐ। मुक्ख निर्वाचन अधिकारी राजीव कुमार होरें युवा ते महिला मतदाताएं सोआं मतदान च बधी चढ़ियै हिस्सेदारी करने दी अपील कीती ऐ। जयपुर च संवाददाताएं कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ जे राज्य च 21,90,000 सोआं मते मतदाता पैह्ली बारी मतदान च शामल होङन। सेना प्रशिक्षण कमान दा अज्ज 33मां स्थापना दिवस ऐ। इस मौके पर जनरल एस एस महाल होरें कमान कन्नै जुड़े दे सब्भनें कर्मियें ते उंदे परिवार आह्लें गी बधाई दित्ती। सेना प्रशिक्षण कमान दी स्थापना 1 अक्तूबर 1991 च मध्य प्रदेश दे महू च कीती गेई ही। इसलै संस्थान शिमला च स्थित ऐ ते इस केंद्र च लड़ाई ते शांति काल दौनें कन्नै जुड़ी दिएं सिखलाई दित्ती जंदी ऐ। लेफ्टिनेंट जनरल महाल होरें दस्सेआ जे प्रशिक्षण च महिला सशक्तिकरण दे उपाऽ बी कीते जा करदे न। भारत दा पैह्ला सौर मिशन आदित्य L1 धरतै थमां 9,20,000 किलोमीटर दी दूरी पर पार करी चुके दा ऐ ते हून एह् सूरज ते धरतै मझाटै स्थित L1 point बक्खी अग्गै बधा करदा ऐ। L1 point धरतै थमां 1.5 मिलियन किलोमीटर दूर ऐ। सोशल मीडिया साइट एक्स पर अपनी पोस्ट च इसरो ने एह् जानकारी सांझी कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे 'एक तारीख, एक घंटा, एक साथ' आह्ले आह्वान दे तैह्त राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें पुंछ च चलाए गेदे इक स्वच्छता अभियान च शिरकत कीती। इस मौके उनें आखेआ जे अपने आले-दुआले दे इलाकें गी साफ सुथरा रक्खना राष्ट्रपिता महात्मा गांधी होरें गी सच्ची श्रद्धांजलि ऐ, जिनें रमानदारी, सच्चाई, अहिंसा ते समाजी बरोबरी लेई संघर्ष करने दे कन्नो-कन्नी स्वच्छता दे पैमाने ते पैगाम बी देशवासियें गी दित्ता। खटाना होरें आखेआ जे महात्मा गांधी होरें गी समाज च साफ सफाई ते स्वच्छता दे म्हत्तव गी उजागर करने लेई सफाई कर्मचारियें ते होरनें उनें लोकें गी हरिजन दा नांऽ दित्ता जिनें समाज च अछूत आखेआ जंदा हा। स्वच्छ भारत मिशन दे बैनर हेठ सीआरपीएफ 84 बटालियन पासेआ रामबन जिले दे बटोत ते चंद्रकोट इलाके च बड्डे पैमाने पर स्वच्छता मुहिम दा आयोजन कीता गेआ। कमांडेंट एन रणबीर सिंह ते सैकंड इन कमांड ए के दीक्षित होरें अभियान दी अगुवाई कीती, जेह्दे च 100 कोला मते अफसरें, मतैह्त अफसरें ते जवानें ते होरनें कर्मियें शिरकत कीती। कचरा मुक्त भारत दे लक्ष्य तैह्त जामिया मस्जिद, चंद्रकोट, बटोत ते जरनैली शिड़कें दे आले-दुआले दे इलाकें च घाऽ ते जड़ी साफ कीती गेई ते मोमी लिफाफे ते कूड़ा कचरा साफ कीता गेआ। 84 बटालियन दे कोई 200 कोला मते प्रतिभागियें, स्कूली बच्चें, रामबन पुलस कर्मियें ते मकामी लोकें बी इस सफाई मुहिम च हिस्सा लैता। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गांधी जयंती सोआं पैह्ले महा स्वच्छता अभियान दी अगुवाई कीती। स्वच्छता ही सेवा अभियान तैह्त मुल्ख भरै च लगभग 7 लक्ख कार्यक्रम आयोजित कीते गे। प्रधानमंत्री होरें राष्ट्रीय बसार बोर्ड दे गठन ते मुलुगु च सम्मक्का ते सराक्का केंद्रीय जनजातीय यूनिवर्सिटी बनाए जाने दी घोशणा कीती। ऑनलाइन गेमिंग, सट्टेबाजी, कैसीनो, घोड़ें दी द्रौड़ ते लॉटरी पर अज्जै सोआं 28% जीएसटी लागू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मालदीव दे राष्ट्रपति चुने जाने लेई डाक्टर मोहम्मद मुइज़ू होरें गी बधाई दित्ती। ते अमरीका च सरकार ते संसद दे दौनें सदन सरकारी कम्मकाज ठप्प पौने दी शंका टालने आस्तै रपेआ पैसा उपलब्ध करोआने पर सैह्मत होए न, पर इसदे च यूक्रेन गी दित्ती जाने आह्ली सहायता आस्तै राशि गी मंजूरी नेईं थ्होई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।